नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खिप्रो में ख़बर ॾींदा हलूं त खिप्रो में अवामी न्यूज़ जी हेड ऑफिस में हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आमद जे मौके ते अवामी न्यूज़ जे सरवाण अब्दुल रज़ाक राजपूत, उस्ताद मोहम्मद जुमन कुंभर, फज़ल उमरानी, अब्दुल रूफ़ राजपूत, सरमद कुंभर ऐं ॿियनि जी अॻुवाणी में केक काटियो वियो। इन मौके ते अवामी न्यूज़ जे सरवाण अब्दुल रज़ाक राजपूत, उस्ताद मोहम्मद जुमन कुंभर ऐं ॿियनि चयो आहे त ॿिन्ही जहाननि जे सरदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आमद जे मौके ते असां पंहिंजे अक़ीदे जो इज़हार कंदा आहियूं। आका हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रहमतुल आलमीन बणिजी आयो आहे, जंहिं जे ॾसियल राह ते हली असांखे पंहिंजी आख़िरत संवारणु घुरिजे। आख़िर में पाकिस्तान जी सलामती ऐं ख़ुशहाली लाइ ख़ुसूसी दुआऊं घुरियूं वयूं। अल्लाह ताला पंहिंजे हबीब जे सदके पाकिस्तान खे सदा आबाद रखे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।